बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कबल होम्योपैथिक ना डॉक्टर सैयद हुसैन शाह। कम माशूमान चे मतलब खबर नशी कोले बच्चा बोलता नहीं मतलब दागे दपारा ज़िनी कसान देर शे खल्कु कॉल्स करी दी मेंदो खास कर कॉल्स करी ची यार माशूमान पैदा शुई दी पा खबर नशी कोले तासो डॉक्टर से मुंता पा होम्योपैथिक के दागे दपारा ट्रीटमेंट खाए नो दागे मेंदो दपारा बजो यो दो मेडिसिन अगो तो वखे मा ची यो तो नेट्रमेवर पस 6x के दे बल दे एकालिपास पस 6x के दाद बाणा ची कम दे ददेना यो गोले तासो दिरेटे मोर कोले शई او په هر و مورز باندې په هر و مورز باندې ول تاسو بیا دا کوي دا نټرمیور په 200 طاقت کې بولا یو ساس کې ور کوي او په ورځ باندې بیا تاسو دا نټرمیور 66 او دا کالیپاس 66 دا بنور کوي په ورځ باندې بس دا نټرمیور 200 طاقت کې دا خوراک په یو ورځ ور کوي صحیح ده ان شاء الله